ओहो। सुणा है के? के बात है? हांसै कोनी? बस, हैं? लेट गई थी, आंख लाग गई। तो अच्छा। मेरी बूझै। हाँ। तू अपणी बता, तड़के लिकड़ के गया था, अर इब आके नै बड़्या सै। अरे वो मेरे बताणी याद ना आई, वो छाजू कोनी के? छाजू? परले पांडे में छाजू कोनी नंबरदार? हाँ। उसका पोता हो रहा था, रात का 10 होटल था, अर मन्ने मिल गया रघबीर। न्यू बोल्या, उड़े कोन चालो? अर माँ मेरे तो याद देना रही, मैं तो घर में ना बता के आया, बोला, के बताणा घर में, चल ना। मैं और वो चले गए उड़े लाडू खाण में, और पूरी सब्जी देखिए, पेट भी झाकरा बरगा हो गया मेरा। ठीक है स्याणा, बात तो तन्ने ठीक कही है। फिर म्हारा वो टेम कद ल्यावेगा भगवान, जो हम भी अपणे घर में जसोटण करां अर मेरे घर में भी खुशी आवे। स्याणी, किसी बात करण लाग री है? यो अपणा हाथ में थोड़ी है, यो तो भगवान सै, वो ही करेगा किसे दिन खुशी। स्याणा, इसी म्हारे तै कुण सी गलती हो रही सै, जो यो भगवान म्हारी कमी पूरी ना करता? स्याणी, भगवान ने सबकी टेम घड़ी लिख राखी सै। जी तो मेरा भी घणा ए जळे सै, बाळकां ने पकड़ पकड़ के लोग बाळकां ने स्कूल में छोड़ के आवैं सैं। मेरा भी जी करे है, मेरा पोता पोती हो तो मैं भी छोड़ के आऊँ नुहा धुआ के सवेरे। कोई बात नहीं, न्यू कहा है, 12 साल में कुरड़ी की बावड़ेगी। म्हारे छोरे ने तो 3 साल होए ब्याह ने, कदे न कदे परमात्मा जरूर सुणेगा अपणी। सुणे तो गा, फिर हम मर ल्यांगे जब सुणेगा। दिन तो म्हारे ही पोता या पोती खिलावण के, फिर हम मर जांगे, फिर कुण खिलावेगा? स्याणी, उसकी लीला ने कोई समझ पाया सै के, न्यू बता दे। उसने जो मंजूर है ना, वो ही होगा। अपणे कहे तै किम्मे जोर कोनी चाले। अर मायूस नहीं होया करते, उम्मीद राखो, उम्मीद पे दुनिया कायम सै, अर भगवान पे भरोसा राख। स्याणा, ईश्वर तै हाथ जोड़ूं सूं, हे लीला, आंधी आई है तो मींह भी आओ, मेरे भी घर में मेरी बहू आई सै तो नौवां महीना जरूर खिला दे, के ना तो गोदी में बाळक। मेरे भगवान, मेरी बहू की झोली भर दे, मैं भी खुशी देखणा चाहूँ सूं। नुहा दूँ और बाहर बांध दूँ, गर्मी हो रही है। आगे माँ। हाँ। क्यों हो गया? तू नहा धो के ना चीकणी चोपड़ी होके ना बैठ जावे, तन्ने 3 साल हो गए दुनिया के घर में जसोटण हो है, वो दिन म्हारा कद ल्यावेगी? तो जो मेरा पोता होवे, पोता या पोती, कुछ भी दे ना, मैं तेरा बांझ का करूंगी के? इसी बात करण लाग रही हो माँ, या के कौन ताळां की ताळी है जो काढ के दे दूंगी थमने मैं? जिस दिन तै तू म्हारे घर में बड़ी है ना, इसी निरभाग बड़ी है। म्हारे घर में उस दिन तै ओळे लागते आण लाग रहे सैं। देख, डॉक्टरां कै मन्ने चेक करवा ली, स्याणां कै मन्ने हंडा ली, और के मन्ने तो सवा मणी मन्ने लगा ली, और कद तू भूंड जाम के देगी मन्ने? तो माँ, या के मेरा हाथ में है के? थम तो इसी बात करण लाग रहे हो, जणू तो मैं हथेली में ले रही हूँ थमने, आ थारी झोली में घाल दूंगी। थमने मेरे तो चेकअप करवा लिए, थारे बेटे के भी तो करवा लियो। मेरा बेटा ने बदनाम करेगी तू? खबरदार सै, जो मेरे बेटा के बारे में तन्ने एक भी जबान काढ दी तो ना, जीभ ना काढ दूंगी। माँ! बता दी मन्ने। इसमें माँ मैं क्या कर सकूं हूँ? या तो भगवान का हाथ में है, वो जब देवेगा, जब देवेगा। बात सुण ले, मैं मेरा छोरा का करूंगी दूसरा ब्याह, अर जै बीच में टांग अड़ा दी ना, अर तो तू जाणिए और मैं जाणिए। अर सुण ले, मेरा छोरा ने तू मनावेगी। मैं मनाऊंगी? किसी बावली बावली बात करण लाग रही है माँ। अर एक बात बता, अगर थारे बेटा का थमने दूसरा ब्याह करवा भी दिया, वा के आंधे छोरे जाम देगी माँ? बात सुण ले, मैं मेरा छोरा का ब्याह करूंगी, अर तन्ने क्यूकर समझावणा है? अर बात सुण, चल काम कर ले। तो मेरे मुंह ने के देखै हूँ माँ, ये भैंसां ने पाणी प्याऊं थी मैं। अर इसी कौन सी लुगाई होगी जो अपणे आदमी का दूसरा ब्याह करवा देगी? थम तो उल्टी बात करण लाग रहे हो। भैंसां ने पाणी प्यावै सै। अरे तेरा परछावां पड़ के तो इनके ऊपर ये भी काटड़े देवणी बंद हो जावेंगी अर भीतर ना मर ले। बेहूदी किते की, आके ना आड़ै पड़न लाग रही सै। न्यू नहीं, छोरा जामूं, छोरा जामूं, खा खा के ना पड़गी। आज माँ का हो के रहा है? आज तै पहले तो कदे न्यू ना बोली, ताने तो मार दिया करदी, पर ये बात कदे ना बोली कि तू मेरे छोरे ने मना ले दूसरा ब्याह की। एक लुगाई होके एक लुगाई का दर्द ना समझ सकती। यो के मेरा हाथ में है? ये तो भगवान का हाथ में है। जब देवेगा, जब तो बाळक होंगे ना, मैं कित तै ल्याके दे दूँ? के हो गया? क्यां तै सुलकण लाग रही है? फिर रोण क्यों लाग रही है? माँ ने कह दी किमे? या के किमे पूछण की बात है? अर किमे नई बात तो सै कोनी। रोज के ताने देण के काम हो गए माँ के। अर आज तो माँ ने चाळा ए कर दिया। आज के हो गया? होगा के था, माँ ने तो इसी बात कह दी, ठाई जा नै धरी जा नै। किमे कह्या भी होगा, कोई बात भी हुई होगी। बताती हाणा भी शर्म आवै मन्नै कि मैं इतनी गंदी लुगाई तो कोन्या जो अपणा आदमी का दूसरा ब्याह करवा दूंगी मैं। माँ की बातां ने दिमाग पे ना लिए, छोड़ इन बातां ने। अरे बावली, तन्ने छोड़ूं के मैं? सात फेरे लेके ब्याह कर ल्या रहा हूँ, न्यू थोड़ी छोड़ दूंगा। पे दुनिया ले सात फेरे तो तन्ने के न्यारे लिए हैं। अरे, इसी लुगाई तो किस्मत आळा ने मिल्या करे। किस्मत तो तेरी फूट रही ना, जो एक बांझ पल्लै पड़ रही ना तेरे। हे भगवान, इसी बात नहीं करेगी। बालक होंगे जब हो जाएंगे। देख, किस्मत ते मिली है, इसी कदे माड़ी बात नहीं करेगी। बात तो मैं सही कहण लाग रही हूँ, और थारी माँ की भी गलती के है, उसने भी तो पोता पोती चाहिए ना। अरे तू छोड़ दे ना माँ की बात, मन्ने तू चाहिए है। अरे ये बात छोड़ तू, तू एक काम कर, देख खेत में तै आया हूँ, कसूती भूख लाग रही है, और जा रोटी लिया गर्मा गर्म। रोटी तो ले आऊंगी मैं, पर इस बात पर भी थोड़ा ध्यान धरियो। ध्यान धर राख्या मैंने, मैं अपना आप समझा दूंगा माँ ने, तन्ने किमे ना कहेगी, बाबू तै कहूंगा आज। और रहण दियो बाबू ने कहण ने, फिर न्यू कह देगी सिखा दिया छोरा। कुछ ना है, कही जाण दे। ठीक है, मैं ले आऊंगी। ठीक सै। माँ भी गेल पड़ी है खामखा। अब न्यू बता, इसका हाथ में ही बालक देना। बाबू। हाँ भाई। घर में के चाल रहा, थमने बेरा होगा ना? के हो गया इबे? मेरे लिए माँ वो थारली बोड़िया के ना रोज ताने मारी जा। मैं तो आप परेशान हो लिया। भाई। इब न्यू बताओ, बालक कित तै दे दे? ये रांड जो है ना, घर ना बसण कोनी दे, मैंने कई बार समझा ली, लेकिन इसकी समझ कोनी आंदी। बोली लोगां के इतने साल में फिर के बालक हो लिए, तो माँ इनके बस की बात सै, वो तो भगवान की मर्जी हो जब बालक हो है, हैं? बाबू, मेरी माँ ने इस बात को पे मेरा घर उजाड़ेगी। भाई, हालात तो इसे कर राखे इस लुगाई ने, बता। अरे, इब रही खरी बात, एक और नई बात स्यामी आई हो, थारी बुढ़िया बतावै थी, दूसरे ब्याह की कहण लाग रही है। अरे, सुनीता ने कहा है कि तू मना इसने, दूसरा ब्याह करवाऊंगी मैं तो मेरे बेटा का। पागल हो लिया? बाबू, बट्टा लगावेगी खामखा का। और न्यू बता ने, दूसरा ब्याह, ये कोई बात हुई बाबू? गुड्डा गुड्डी का खेल थोड़ी है। लोग के कहेंगे रे, घर में एक बहू बैठी है, दूसरी ले आया। बाबू। हैं? म्हारा खानदान में ये बात कोनी हुई। के बात है, बालक होंदे हो जाएंगे, इब के बूढ़े हो गए भाई। तो 3 साल तो है बाबू ब्याह ने। हाँ, तो वो इसका तावळ लाग रही है। लुगाई के है, लुगाई इस बेरंग की कहेंगे तड़के, बता। मन्ने ना बेरा बाबू, समझा लियो मेरी माँ ने, एक बार कह दियो तुम। भाई, मैंने तो खूब कह ली, और कह दूंगा मैं, चिंता ना करे, आण दे उसने। ठीक सै, समझा दियो तुम। समझा दूंगा मैं। लुगाई के बेरा नी के हो रहा है, बालक हो जा, बालक हो जा। अरे दोरा के पाल दे तू लेके, घणे ना थाले मिल रहे। सुन गई, देखी जी, भगवान की मर्जी होगी, जब आपे दे देगा कोई खिलौना। एक भी ना पाक रहा, सारे काचे पड़े हैं, एक आधा होंदा तो खा तो लेंदे कम से कम। हाँ, मैं खुआऊंगी तन्ने कलाकां दे, खा तो लेण दे। और बात सुन, जो मन्ने कहा था वो काम करया तन्ने? वो माँ, मन्ने पूछी तो थी। फिर? फिर वो थारा बेटा नाट गया। बात सुन ले, मन्ने हाँ चाहिए मेरा छोरा का मुंह तै, अर जै नहीं हाँ करी ना, तो मार के ना थमने ना किसे नाला में बहा दूंगी। तो माँ, या मेरा हाथ में है के? इब मैं क्यूकर मनवाऊं? मेरा हाथ में था बस मन्ने कहना, मन्ने कह दी। इब ना मानना तो मेरा बस का ही बे। राजी राजी कह रही हूँ, फिर बेराजी तै इसी चीज खुआऊंगी, जान भी नहीं पाटेगी थमने। इब रोज रोज कलेश तो माँ एक के दिन मिट जाएगा, इसते बढ़िया कुछ खुआ प्या दो। अच्छा, मन्ने पागल समझ रही सै के तू? अक बेवकूफ समझै सै? तू न्यू बता, तू छोरा ने मनावेगी कि नहीं मनावेगी? हैं? छोड़ तो दे। मैं तेरी घेटी कपड़ा दे दूंगी। माँ, मैं क्यूकर मनाऊं? क्यां तै पाछे लाग रहे हो तम मेरे? एक बात बताओ, इब हम बूढ़े हो गए के? जब भगवान ने देणा हो, तो दे देगा। बूढ़े? और तू जवान होवेगी, बूढ़ी तो होगी। रही बात है, मनावणा तो बीरबानी के हाथ में हो सै। क्यूकरे ने क्यूकरे करके उसने मना, और नहीं मनावती हो ना, और तो डग्गे दे के ना गोडी बिठा दूंगी 10, और जान तै मार दूंगी। या बता दी मन्ने, समझी? थम तो ये भी अणहोई बात करण लाग रहे हो। माँ। अच्छा? मेरी बात सुनो। हट! मेरा हाथ लगावेगी? बेहू किते की। जो काम कहा वो कर ले। 2-3 दिन हो गया, माँ का के हो रहा? एक लुगाई हो के एक लुगाई का दर्द ना समझ सकती। माँ तो इसे तरियां करे, जिस तरियां मैं झोली में ले रही हूँ और उसकी झोली में घाल दूंगी। सुन ले भगवान, क्यों ताने दिवाण लाग रहा मन्ने एक औलाद के खातिर। दुनिया की झोली भरे है, मेरी भी भर दे, कम से कम ये ताने तो ना मिलेंगे मन्ने। उतर ले। मैं नाटू थी ना, अक ना जाओ डॉक्टर का। फिर नाटे थी, बता ईब, अपना कर्म तो कराएंगे आपां। तो इब डॉक्टर ने भी कह दी ना कि मैं माँ ना बन सकती, कि जरूरी के तमने रुपये फूकने? बावली सै के तू, दूसरे के चालांगे आपां, इसने कह दी तो। इब दूसरा के हो जाएगा? अरे फिर के हो गया, अपना बहम तो मिटाएंगे। बहम तो अपना परमात्मा ने ही मेट राख्या है। अरे माँ ने के जवाब देवांगे? कह दूंगा मैं माँ तै, माँ मन से कह दूं। क्यों बोल दोगे? झूठ का पाँ कोनी होंदे, एक ना एक दिन तो सच्चाई स्यामी आ ही जावेगी। अर इब तो मेरा डॉक्टर का भाज भाज के खुद की उम्मीद टूटण लाग रही है। अर एक बात बताऊं, मेरी मानो ना तो थम दूसरा ब्याह कर ही लो। बावली हो रही है तू, दूसरा ब्याह कर ले। तेरे दिमाग में चल रहा है? दिमाग में कोनी चल रहा, जो भी कहण लाग रही हूँ ना, थक हार के कहण लाग रही हूँ। ब्याह किसे छोरा ने लेन के। मैं लास्ट बार कहूँ, अगर थम मन्ने जिंदा देखना चाहो ना, तो दूसरा ब्याह कर लो। बता दी है मन्ने, मेरा यो लास्ट फैसला था। अरे सुन तो, देख, थी बावली हो रही है। अरे सुन, सुना है के? देख। रे छोरा, सुन, मेरी बात सुन तू। हाँ माँ, के हो रहा माँ थारे? अरे, जब या खुद हाँ भरण लाग रही, तो तू करता क्यों ना? माँ, मेरा क्यों फंदा घालण लाग रही हो थाम? अरे देख लियो, पाछे थारी एक नहीं सुनूंगा मैं। भाई, ब्याह तो तन्ने करणा पड़ेगा, तन्ने इस घर की बेल चलावणी सै, अर जै नहीं मान्या ना, तो अपनी माँ का मरी का मुंह देखेगा। देख के बावले बेट। के टेंशन में है? ना, कुछ ना। हमने तो मैं टेंशन में ले दिया। सोच ले एक बार फिर तू। जब एक बार कह दी तो समझ में कोना आंदी के? देख, मेरी कसम है, अगर तन्ने मेरी बात ना मानी तो मैं के कोन चाहती कि इस आंगण में बालकां की किलकारी उठे। अर जो आओगी ना, उसने कति छोटी बाहण बना के रखूंगी, कदे ना बिगाड़ू उसके घर। सबसे पहले तेरी भाई दुश्मन हो जाएगी, समझाऊं, समझ जा। सोच लिया मन्ने। हाँ देख, तेरे पैर पकड़ूं मैं, मेरी या बात मान ले, तन्ने या बात माननी पड़ेगी। देख, कर दे, हाँ, कर दे। ठीक सै, तेरी खुशी खातर ठीक सै कर लूंगा मैं यो काम, पर एक बात बताऊं तेरे तै, जिंदे जी मारे मन्ने तू। इसी कोई बात कोनी, जो भी मैं कुछ करण लाग रही हूँ, इस घर की खुशी खातर करण लाग रही हूँ ना। जब माँ बापू राजी रहे तो थम भी मान जाओ ना, और मैं कहण लाग रही हूँ ना, सबसे बड़ी टेंशन तो मेरा होनी चाहिए, मेरा होनी चाहिए तकलीफ, क्योंकि मैं अपनी सौतन ल्याण लाग रही हूँ ना। आ जाओ। माँ, ए माँ, देख बेटा। लिया तेरी दूसरी। एक बात सै बेटा, बहू बहू ल्याया सै, बस इब तो मन्ने एक छोटा सा चांद का टुकड़ा दे दो। दूधा नहाओ, पोता पाओ बेटा। अरे इब तो मन्ने एक पोता जान के दे दिए। अच्छा, एक बात बता, पसंद आया ना? घर तो एक नंबर का है जी, पर एक बात बताओ, आप नू बोले कि सुनीता खुश है इस शादी ते, पर मन्ने तो ना लगी बात। अरे तू न पड़न दे ने, तू खुश है, मैं खुश हूँ, बस और के चाहिए? हाँ, मैं तो खुश हूँ। किसी बात ने दिल पे मत लिए, इनका काम यो है बस। पर एक बात बताओ, माँ नू कहवै थी, नौवें महीने बेटा दे दिए, या कोई बात हुई के? मेरी भी तो पर्सनल जिंदगी है। अर्चना, तू माँ नै छोड़, जो तन्नै बढ़िया लागे ना और जो तन्नै खुशी मिलती हो, वो काम कर, मैं तेरे गेल हूँ। करण, कॉलेज टाइम में यो सपना देख्या था कि अभी ब्याह करांगे, लेकिन परिस्थिति इसी हो गई कि कर नहीं पाए। लेकिन आज देख, मैं और तू गेल्यां हैं। अर्चना, नू कहा रै, कर्मां के लेख नै कौन टाल दे, तेरा मेरा मिलना तो लिख रखा था। इब तो खुश हो ना आप? मैं तो खुश हूँ, पर एक बात है, तू भी पक्की थी, शादी तन्ने भी ना करवाई है। तेरे बिना मन्ने कोई देखे, मन्ने इतना भी पसंद ना है, तन्ने बेरा है ना इस बात का। चल कोई ना, इब जो अपनी तेरी कंटिन्यू पढ़ाई चल रही ना, वा भी करी जा और मौज ले आड़े, ठीक है? किसी बात की दिक्कत हो, माँ तै बता दिए तू। आपके रहते मन्ने के दिक्कत होगी? बस तो मन्ने कोई दिक्कत ना है। ऐसा कर दे ना, के देखै पापण तू। मैं पूछण जाऊं थी माँ कि चाय बना दूं के? हाँ, तेरा हाथ की चाह पीवैगी, बांझ किते की, साइड में रह भी तै, देखै सै लुक लुक के ना, लिकड़ जा आड़े तै। अर तू चाह की बात करै, मैं तेरे हाथ का पाणी भी ना पीण दूं, अर लिकड़ आड़े तै। माँ, माँ, मेरी बात तो सुन ले। सुनो, नू करो कि मैं खाण खातर ले आओ, मन्ने बहुत तेज भूख लाग रही है। चल ठीक है, तो बाहर ते लेके आऊं कुछ तेरे पसंद का। जो थारा जी करे। चल ठीक है, आया मैं घंटा में। जल्दी आइयो। जल्दी आऊंगा। अरे मेरा कौन सा जाण नै जी करे है, पर तेरा मनपसंद लेके आऊंगा। ठीक है? ठीक। जो कॉलेज में खाया करते आपां, कैंटीन में बैठ के। ठीक है। माँ। हाँ बेटी, भूख लाग रही सै तन्नै? हाँ माँ, करण गए हैं, लेके आ रहे होंगे। बेटी, आपके धणी का नाम ना लिया करै। अर सुण मेरी बात नै, ये मेरी इच्छा पूरी कर दे बेटा, मन्नै एक छोटा सा पोता दे दे खेलण ताईं। माँ, या बात सै तो तू मेरे तै पहले बता देती, मैं तो गैल ते ले आती। ए बेटी, तू बुरा मानगी, न्यू ना होया करते। मन्नै तो इस घर का वारस चाहिए। माँ, मजाक तो तू करण लाग रही है। एक बात बता, आए नै मन्नै 10 मिनट ना हुए, आंदे तू पोता पोती मांगण लागी। अरे मेरी भी कोई जिंदगी है बे, मन्नै बहुत कुछ करना है मेरी जिंदगी में, और इब्बे पहले ही ये सब मांग मत ना करै माँ मेरे ते। देख बेटी, जिंदगी जिंदगी रहवैगी, फिर मन्नै मेरे घर में है ना पोता जरूर चाहिए। ठीक सै माँ, बात तो मन्नै तेरी बात सारी सुन ली, पर मैं नू कहूँ, इब्बे मन्नै 2-4 साल चैन ते रहण दे माँ। हे बावली, 2-4 साल? मन्नै मेरा बेटा का ब्याह न्यू ना करया है, मन्नै तो न्यू करया सै, अक तावळा सा पोता जामेगी। माँ, इब आप नू करो, जाओ, मैं थक रही हूँ। हाँ, हाँ बेटी, आराम करे, अर कहती हो तो ले तेरा सर दबा दूंगी। अरे ना माँ, किसी बात करो आप, मैं बस थोड़ी देर लेटूंगी, आराम हो जाएगा मेरे। ठीक है बेटा, कर ले आराम। ठीक सै। हाँ भाई, तन्ने तो शर्म आनी चाहिए, ये रांड ने तो आई कोनी। बाबू, मैं के करूं? परम दिन तो मेरे लिए माँ धमकी दे थी मरण की, परम दिन थारी बोडिया मरण की धमकी दे थी। बाबू, मैं तो दो पाटां के बीच में आ रहा था, परे नै पड़ूं तो कुआ, ओड़ै नै पड़ूं तो झेरा। भाई, तमने गऊ हत्या कर दी। अरे वा बेचारी कूणा में बड़ बड़ रो सै, डूब के मर जाओ किते दोनों जणे। तन्ने के बेरा, कुआ में पड़ तू। गली में जाया करती तो लोग ताने मारया करते, नू कहा करते, अक राजबीर की तो कुड्डी उकगी। इब तो घल गए थारे पालणे, शर्म नहीं आंदी तन्ने या बात करनी आनी? अरे घर में बैठी थी बहू, के बात होगी? सबको औलाद हो सके, नू बता, जिनको औलाद ना हो, बहुआं ने बाहर काढ दे के दूसरी ले आवे। और तेरा के है? मैं तो पंचायती आदमी हूँ, गांव में जाऊं तो सौ ढाल की टोकै हमने, बोले यो के करया रे, थारे लुगाइयां के है, तम तो घूंघट करके लिकड़ जाओ सो। मरणा तो मर्द आदमी का ना, सौ जगह उठ बैठ करनी पड़े सै। आई है कहण आली। हाँ, तू अपना काम करे, जो भी मन्ने करया है ना, अपना सोच समझ करके ना करया सै, और फालतू बोलण की जरूरत ना है। लाग गया बावण उरे। दो दिन बाहर के चलेगा, नाश कर दिया घर का। फिर इब कौन बैठा रहा सै? इब चल्या जा बाहर, वो काम मेरा सै इब। ठीक सै, लड़ी जाओ थम, मैं जाऊँ। तू भी तेरा काम कर ले। जा तू तेरा भी कर ले, एकला नै छोड़ दे मन्नै तो। एकला रह के राजी सै। रह के राजी। हाँ, तू किते का हो ना तो सारे काम चाल जावैं। पर थैला कर दिया, इब खिला होगी लाल। मेरे तै न्यू कह्या करदा कि मान जा बावली, इस घर में तेरी कदर घट जाएगी। पर उस टाइम तो वाए बात मेरे तो वाए दिमाग में चाल रही थी जो माँ कह्या करदी। और आज यो दिन देखण नै मिल रहा है कि सच्ची में मेरी कदर घट गई। देख मेरे के उल्टे लाग रहे हैं, आज यो मेरे तै फूटे मुँह तै ना बोलता। सच्ची में मेरी तो फूटी किस्मत है कि मेरी सासू नै मेरी किस्मत फोड़ दी। सुनीता। हाँ बाबू। हाँ बेटा, मैं सारे घर नै ढूंढ आया, तू बेटा आड़ै खेत म्ह आ री सै। वो बाबू, मैं तो लिकड़ां भरोटा लेण आ रही थी। ये तो बेटा मन्नै कह दे, मैं ले आंदा, ना करण ले जांदा। तू इतनी दूर खेत म्ह आ री सै, बता। अरे बेटी, एकली इतना बोझ कित ले जाएगी? के घर आड़ै ही सै अपणा? कोई बात ना बाबू, ले जाऊंगी। अर उननै भी मैं के कहूँ? वही बात है, वो तो मेरे तै फूटे मुँह तै बोलते कोना। अर वाए बात है, गलती तो मेरी ही हो रही है ना बाबू, उसकी गलती कोना। मेरे नसीब में लिख रहे हैं ये फोड़े। अर मन्नै तो न्यू चाही थी, अक चल दूसरा ब्याह करवा दूंगी, तो इस घर में बाळक की किलकारी गूंज जांगी। पर मन्नै न्यू ना बेरा था कि ये बाळक खातर इस घर में मेरी इज्जत कम हो जाएगी। पर मैं न्यू चाहूँ थी कि मेरी सासू का सपना पूरा हो जा, चाहे मन्नै किम्मे करणा पड़ो। अर मैं तो भगवान तै या ही दुआ करूँ हूँ कि बस इब तो तावळा सा सुण ले, इस घर में बाळक आ जा बस, और मन्नै किम्मे ना चाहिए बाबू। बेटा, पैरां पै तै कुल्हाड़ी तन्नै मार ली, फेर कोई बात नहीं, चिंता ना करे, भगवान नै एक दिन जरूर सुणागा तेरी। अर किसे स्याणे आदमी नै कही, बेटा, 12 साल में तो कुरड़ी की बावड़ आवै, भगवान तेरी भी सुणेगा। पर बाबू, मैं वो फूटे नसीब आली हूँ, जो मेरी वजह तै देखियो इस घर में के मातम सा छा रहा है। भगवान बेरा नी कद सुणेगा। ए मेरी बेटी, क्यूँ घणी चिंता करे सै? भगवान एक दिन जरूर सुणेगा। अर तू जा, और रामफल होर की बुग्गी में गेर ल्याऊँ मैं लाकड़ियां भरोटा। ना बाबू, मैं ले जाऊंगी, खाली जांदी भूंडी लागूं मैं। कोई बात ना, थोड़े बांध राखिए, मैं ले जाऊंगी। बेटा, बावली बात नहीं करया करते, सुण गी मेरी बात? घर का डगा लिया कर, वो ए बहुत सै। अड़ै ना आया कर खेत में, और थारा के काम है खेत में, बता? बाबू, घर का सारा काम हो गया था, तो मैं सोची लाकड़ी खत्म हो रही थी घर नै, तो किसनै कहूंगी मैं, ले आऊंगी जाके नै। कोई बात नहीं बेटा, मैं ले आऊंगा, तू जा। ठीक सै बाबू, उड़ै धरे हैं लाकड़ियां धोरै, भरोटा ले आइयो। ये ले आऊंगा बेटा मैं, के करूं, बुढ़िया का यो हाल मेरे तै देखा नहीं जांदा। हे भगवान, लीले तम्बू वाला, किते सुणता हो ना, तो म्हारी परीक्षा ना ले। कोई ना कोई इसा टेम काढ जो म्हारे घर में खुशी आवे। लीले तम्बू वाला, तू ही मालिक सै। के है? चीनी लाण जोगे भी कोनी के थम? कदी नंगड़ा के ब्याह दी मैं भी। आए, इसमें नंगड़ के करेगा? बता देती, चीनी मंगवा देती मैं। मेरा सर फटण नै हो रहा है, ठीक है? मैंने सोची कि चाय बना लूंगी, सर का दर्द ठीक हो जाएगा, पर ना, कोई भी चीज इस घर में कती भी कोन पावे। देख बेटी, रसोई थारे हाथ में सौंप राखी सै, जो चीज खत्म होवेगी, म्हारे तै बता भी सके है। ए माँ, तू रहण दे, घणा ज्ञान ना दिया कर एक तो मेरे ते। चाला पाड़गी। क्यां की कलेश कर राखी है? के हो गया माँ? अरे चीनी कोनी। के हो गया? सर में दर्द हो रहा है मेरे। सर में दर्द हो रहा है? फिर गोली ले लेती। ले ली मैंने, दो दो गोली ले ली, पर कोई आराम ना पड़ा। ऊपर तै थारी माँ। तो आराम कर लेंदी री। माँ के कह दी तै? पूछ ले इसे ते। के कह दी माँ तू इसते? बेटा, मैं के कहूँ थी, इसा का बेरा नी के बावळ बेटा जाम रह्या सै, कदे डब्बे मारै है, कदे बर्तनां नै फेंक फेंक के नै मारै सै। बोल्या कर तू माँ, चुप रहा कर थोड़ी बहुत। अरे, तू आज न्यू क्यूकर बोलण लाग रह्या सै? अर या बोलण लाग रही, वा कोनी दिखती तन्नै? माँ, तेरे तो हमेशा दिक्कत रहा है, या बोलै है तो दिक्कत है, वा ना बोल्या करती तो दिक्कत है। तीसरा ब्याह करवा ल्यूं के, गूंगी ल्याऊं के इब? थम तो चुप हो जाओ, मेरे पहले इतना तेज सर में दर्द हो रहा है। चल, आजा, कमरे में लेट जा, तू आराम कर ले, और मैं गोली ले आऊं। अरे माँ, तू इसतै मत बोल्या कर फालतू। हाँ, देख काल की आई ओड़े, अर मेरा बेटा काबू में कर लिया इसने। हे सुनीता, ये हाथां में तो मेरा छोरा लिकड़ गया, तेरा भी तो हक सै इसमें, तू समझा इसने। के कहवै माँ, हक? हक था मेरा, पर तन्नै खो दिया मेरा। ए रहण दे, तेरी गैल तो माथा मारणा ए बेकार सै, तन्नै तो कदे सुथरी बात आवै ए कोनी। तो मन्नै भी शौक कोना माँ। हाँ, पर एक बात और है, जो होण लाग रहा है ना इस घर में, बहुत बढ़िया होण लाग रहा है। नू के देखण लाग रहे हो, मैं के समझाऊं इब इसनै? शुभ शुभ बोल, बढ़िया होण लाग रहा सै। मेरा शुभ बोल्या तो के हुआ माँ? हैं? एक बार थमनै नू कही अक मेरा बेटा नै मना ले, दूसरा ब्याह कर लेगा, मन्नै मना लिया। इब थम कहण लाग रहे हो कि मेरे बेटा नै उल्टा लिया, मना ले। किस हक तै लियाऊं? मेरा कोई हक कोना। मन्नै के बेरा था, या इसी चांदो लिकड़ैगी। अच्छा, सबनै बेरा होवै है, तो थमनै नू बड़ा बेरा है कि दूसरी बहू आंदी पोता हो जाएगा। तो पोता तो तेरे पे भी मांग्या था अर उस पे भी मांगू हूँ। फिर खिला ले ना माँ, गोदी ला ले, घलवा ले पालणा। ए तू जा, मैं तेरी गैल तो माथा मारणा ए बेकार सै। तो मन्नै भी शौक ना है माँ। हाँ, बेकार किते की। के बात है? क्यों पट्टा बांध लिया सर का? के हो गया इसा आज? हैं? के करूं, मेरे तो कर्म इसे सैं। कर्म इसे सैं? जिसे करे थे, उसे कर्म सैं तेरे। हैं? ठीक सै। इब के हो गया तो घर नै? वो छोटी नै कुछ राजी राजी कहूँ, वा मेरे सर पै आवै सै, बड्डी नै बोलूं सूं, वा मेरे सर पै आवै सै, इननै तो मेरा सर फोड़ के धर दिया, बस आच्छी तरियां ए। तन्नै कर्म इसे कर राखे सैं, बड़ली में के कसूर था? बोल, तन्नै दोबारा ब्याह करवा दिया। फिर स्याणा, सोची तो आच्छी ए थी, अक ले इस ढूंढ की बेल चाल जावेगी, मन्नै के बेरा ये मेरे सर पै आवेंगी दोनों सांडणी। बड़ली नै तो नू ए कहण लाग रही तू, उसका कोई खोट कोनी था बेचारी का, तन्नै धक्के दे दूसरी ब्याह छोरा। ठीक सै, तन्नै तो यो एक का कड़ा पा रह्या सै, दूसरी ब्याहया, दूसरी ब्याहया, मन्नै भी किमे सोच समझ के करवाया होगा। ठीक सै, मैं आया तो नू था घर नै, चालूं ले थोड़ी देर लेटूंगा, मेरा तो दिमाग खराब कर राख्या तन्नै। मैं जाऊं उल्टा खेत में। दवाई दिवाण तो गया, पंडा छुटा के न और जाण लाग रह्या सै। ठीक सै, इब आप जाओ, मैं पक्का बोलण लाग रही ना, मिलण आऊंगी। की तो बात है। ठीक सै, जाऊं हूँ ना। ठीक सै। ठीक सै ना? जाओ इब। ए, या तो पक्की लुंगाड़ी सै। माँ। अरे बेशरम। माँ, आ जा। माँ, अरे तू तो गुंडी सै देसां की। मैं तो तन्नै न्यू लेके आई थी, अक ले मेरा बेटा नै ब्याह के ना मन्नै पोता देवेगी। के करण लाग रही माँ? हाय। चुप हो जा माँ तू, इस तै किमे नहीं कहेगी। अरे छोरा, मैं कित मुंह लुकाऊं, मन्नै अपणी आंख्यां देख्या सै रे। बेटा, रे ल्याई तो मैं न्यू थी इसनै, अक इस घर की बेल बधावेगी अर कुड्डी चालेगी। माँ। मन्नै के बेरा या दुनिया का नरक नै कट्ठा करेगी। माँ, के बोलण लाग रहे हो? जिसा, जिसा आप सोचो, इसा कुछ कोनी। जिसा आप सोचो, इसा कुछ कोनी। कितनी सफाई थारै। हाँ? तेरा दिमाग खराब है के माँ? हाँ। क्या करवाण लाग रही तू इसकै? हाय, मेरी बात पे विश्वास कोनी? मन्नै तेरी एक बात पे विश्वास कोनी। इसकै नहीं मारेगी, इस तै किमे नहीं कहेगी, या बता दी मन्नै तेरे तै। तो जो हाय, मैं मर जाऊं, मेरी बात तो एक नै भी ना मानता छोरा, के खुआ दिया तन्नै? मेरे तै किमे ना खुआ, तू अपणा मुंह चुप राख माँ। ए पापण। तो माँ कहण लागी तो सच्ची होगी, पूछ तो ले कौन है। चुप हो जा तू भी। बेटी कती साची सै, दिन धोली में। तन्नै बेरा भी माँ कौन है वो? बोलण दे रचना आज उन्नै। फिर तू बतांदा क्यों कोनी कि कौन है वो? हाँ बता भाई, कौन सै वो? रचना, आज मत रोक के, मन्नै बताण दे। माँ, वो वो है जिसने तेरे बेटे तै दूसरा जन्म दिया है। जिस दिन तन्नै के नाम मरण की सूं खाई थी माँ, उस दिन तेरा बेटा आत्महत्या करण जा था, क्योंकि दूसरा ब्याह तो मन्नै करवाणा नहीं था। उस भाई नै मैं बचाया और उसने सारा प्लान घड़्या। माँ, या उसकी घरआली है। करना एक काम कर ले। बता विनोद। ना तो बाजे बांस और ना बाजे बांसरी। देख ले यार, कदे उल्टा पड़ जाए होगी। बावला है, अपणे बहुत अच्छी दोस्त है। देख ले भाई विनोद, मैं जब भी तेरे धोरै आया हूँ। अरे, ओड़ कोड़ होए हाँ यार, कट्ठे बैठे उठे हाँ, पढ़े लिखे भी हाँ। या बात हो जाएगी ना। तो मैं तेरे के लिए थोड़ी गलत होने दूंगा। चल ठीक है भाई, तेरी बात कोई नाट्या थोड़ी हूँ आज ती। कोई ना, तू एक काम कर, तैयारी कर, टेंशन ना ले। ठीक है। ठीक सै। यो काम तो आज ए कर दिया। एक काम कर, तू घरी जा और मत रूठ। और सारा हमने ड्रामा न्यू रचा था, और तन्ने सूं खुआई थी ना। और बेबे? मतलब थमने ब्याह ना कर राख्या? ना, और यो काल भी तेरा ही था और आज भी यो तेरा है। और आज तक इस शरीफ आदमी ने कदे भी मेरे ते नजर उठा के नहीं देख्या है। अच्छा, यो खेल चाल रहा था? हाँ माँ, यो ड्रामा सारा थारी आँख खोलण खातर करया था हमने। कम से कम थम मन्ने तो बता दो यार, मैं तो घुट घुट के ना जीऊँ यार। और बेबे, जो तेरे समझ में ईब आई है, या बात हम तेरे ते पहले बता देते तो तेरे समझ में नहीं आती। माँ, इब तो बेरा पाट गया ना, तो दूसरी बहू ल्यांदी तो के होणा था अपने घर में? भाई, मन्ने तो पोता की आस में सब किमे खो दिया था। अर बेटा, मन्ने माफ कर दो हो सके तो। बेटी, मन्ने बहुत मोटी गलती करी, अर मन्ने इसी फूल सी बेटी, अर मन्ने ये दुख दिवाए, मैं कित मर जाऊं अर कित भाज जाऊं। माँ, क्यों अपना आप ने कोसण लाग रही हो? कोई बात कोना, गलती थारी कोना, थमने भी तो औलाद चाहिए है ना। तो एक दादी अपना पोते का मुंह देखण ती के बेरा के कर दे। अरे माँ, इब अर्चना तो माफी मांग ले। देख तने के के करया है इनका साथ में, अर इनने मेरा घर बसाण खातर देख के के करया है। हे बेटी, तन्ने तो मेरे तो बहुत बढ़िया सीख दई। अर बेटा, मन्ने माफ कर दे। ना आंटी जी, किसी बात करण लाग रहे हो आप? मन्ने कदे अपनी माँ तो ना देखी, पर इस घर में मैं रही तो मन्ने आपके अंदर अपनी माँ दिखण लागी। बेटा, माफ करो मन्ने, मेरे तो बहुत मोटी गलती होई सै, मेरी आंख्यां के पर्दे खुल गए बेटा। माँ, ये माफी मुफी होगी है। अर्चना जी, चलो थमने मैं छोड़ आऊं। चलो। अच्छा, नू क्यूकर छोड़ आओगे? आज तो दीदी मेरे धोरे रहवेगी। मेरे ने तो आज बेरा लग गया है कि थमने ये षड्यंत्र रच राख्या था जो कुछ। हाँ। चल ठीक सै, तेरे तो सीख मिल जाएगी। क्यों, तू भी घणी ना बोल रही तो थी। इसमें मेरी गलती कोना। अरे कोई बात ना, बस लड़ाई झगड़े खत्म करो, ठीक है, जो हुआ अच्छा हुआ। हाँ बेटी, आज तो मैं तेरी माँ सूं, तू मेरी बेटी सै, और मेरी बेटी तेरे तो बहुत बहुत सारा प्यार सै। आजा माँ। तो फाइनली दोस्तों, अगर आपको ये हमारी स्टोरी पसंद आई हो तो प्लीज चैनल को लाइक करो, सब्सक्राइब करना मत भूलना।